छू। जगज्जननी आदिमाया, जगद्गुरु सेवालाल महाराज, बाल ब्रह्मचारी तपस्वी रामराव महाराज, अशेच प्रकारे हरित क्रांतीरो प्रणेता स्वर्गवासी वसंतरावजी नाईक, जे 11 वर्ष मुख्यमंत्री पद लिदो आणि आपण 5 डिसेंबर ही काल परमच मनायचा वसंतराव नाईकेन। अशेच प्रकारे बेटेची मंडळीर पावदर्शन लेताणी चालू कार्यक्रमेन सुरुवात छ। सेवालाल भगवान की जय। गोविंद महाराज की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक की जय। गुरुवर्य रामदासजी महाराज की जय। तोन बलावू सगुणा मोहन। चराचरे वास करो आदिमाया चैतन्य शक्तीन बलाताणी चालू कार्यक्रमेन सुरुवात छ। हा, हा। जेरे पगेती संगीत कळो, जेरे पगेती वाजा मळो, जेरे पगेती तम हम एक जागे बेटेचा। हा, हा। जेरे पगेती तम हमेन महाराज करन ओळखचो, जगद्गुरु सेवालाल महाराजेन बलाताणी चालू कार्यक्रमेन सुरुवात छ। हावनी। हा। करन भजन कच। हा। बलावू सेवा भाया रे, देस तारी छाया रे। बलावू सेवा भाया रे, देस तारी छाया रे। हा, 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 बलावू सेवा भाया रे, देस तारी छाया रे। बलावू सेवा भाया रे, देस तारी छाया रे। अनमोल मोल। चाल रे चाल। हा, हा। हा। आजी बाजरी काया रे, देस तारी छाया रे। बलावू सेवा भाया रे, देस तारी छाया रे। हा, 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 तारे गोरुना रे, पंढरीचा फुल, फुल रे, तारे, तारे अनमोल मोल। ए, ठीक आहे भैया। हा, हा। हा। आजी बाजरी काया रे, देस तारी छाया रे। बलावू सेवा भाया रे, देस तारी छाया रे। तारे गोरुन रे पंढरीच फुल। फुल रे छ रे तारे अनमोल बोल। भायार गोर छ आम केन। हा। पण ओर बोलेप ध्यान छे चा। मग केना कोनी, आपण कलंकी छा ओर नामे। हावनी। रातभरेर नाम लेरे छा, रातभरेर संगीत चालू छ, रातभरेर वाजा चालू छ, रातभरेर सुंदर असो विचार। काई असर पडेवाळो छे? पण आपण काई असो विचार पडेवाळो छे, काई असर पडेवाळो छे? गामो गाम पोरावाळो आपणो के के ताणी बिचारो जग जग वेन चलो गो रे, आपणे छोड देन, पण कोनी सदरे। हाव, आपण सदरेवाळ छे चा। कदर मेले चा। कदर मेले चा। करन ताणी। हा। पछ काई वेरो छ रे? काई वेरो? नानक्या मोठेरो छेनी रे मर्यादा। हा, हा, हा। हा, हा। कमी कळ जको बोले लागा जादा। ठीक रे। नानक्या मोठेरो छेनी रे मर्यादा, कमी कळ जको बोले लागा जादा। हा। शेजारे जरे वाया रे, देस तारी छाया रे। बलावू सेवा भाया रे, देस तारी छाया रे। तो असे तराती, हा, नानक्या मोठेरो मर्यादा कोनी रिदो। छे, छे। जेन पत्तेन कळेनी ऊ केनीच बोले दे। हा, हा। हा? कोनी? हम देखते आरे छा, आचे कार्यक्रमेर धिंगाणो वच रे। हाव रे, हाव। हा? हाव नी। जेन काहीच पत्तेर कळेनी ऊ केनीच बोले देनी। हा, हा, जमेच देनी। करतानी हमारो गुरुवर्य अनिलजी महाराज भजनी मंडळ रेवाळो काजळेश्वर इंदू समती 21 रुपयार बहुमान शाबासकी करन दे मावच। करतानी चालू कार्यक्रमेर सुरुवात छ। पण सुंदर असो मनोगत व्यक्त किदे, रातभरेर नामदान चालू छ। हा, हा, हा। आणि रातभरेर केते आवचा। कोनी। स्वामी तिन्ही जग पराय वसोज अमृत पराय रात। करतानी चालू विषय पर। अबई पराय वाळ। हव, हमारो मामा महादू फकीरा राठोड इंदू समती सुद्धा 11 रुपया बहुमान, चालू कार्यक्रमेर सुरुवात छ। स्वामी तिन्ही जगाचा आईहून भिकारी. स्वामी तिन्ही जगाचा बापा विना भिकारी. हाव रे। स्वामी तिन्ही जगेरो याडी बापे विना भिकारी छ। छ, छ। आज ई बाप चलेगो। हा। ओ दी बेटा आणि एक बेटी भिकारी वेगी रे। भिकारी वेगी। सोनो चांदी हीरा मोती से काही मळ जाय। सब काही रातेन के नाके तो वो बिचारे काही शिल्लक रकाडे। याडी आणि बाप पुन्हा मळेवाळ छे। मळेनी, मळेनी। हा? हा। कारण भजन कच। हा, वा। खरे देव, खरे देव छ याडी बाप तार, दोन पिढेनी उपकार करे देवा। हा। खरे देव छ याडी बाप तार। दोन पिढेनी उपकार देवा। हा, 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 खरे देव छ याडी बाप तार, दोन पिढेनी उपकार करे देवा। हा, खरे देव छ याडी बाप तार। दोन पिढेनी उपकार देवा। ए, जीवन बितावेल रे माई। कोडी कोडी साधन कीध कमाई। ये वातेर करल विचार, दोन पिढेनी उपकार करे देवा। खरे देव छ याडी बाप तार। दोन पिढेनी उपकार देवा। ए, जीवन बितावेल रे माई। ठीक रे। कोडी कोडी साधन कीध कमाई। हा, हा। ये वातेरो करल विचार, दोन पिढेनी उपकार करे देवा। खरे देव छ याडी बाप तार। दोन पिढेनी उपकार देवा। जीवन बितावेल रे माई। हाव रे, हा। कोडी कोडी सासतानी कमाई किदे रे। किदे आपणे। हा? एवढा घर उच शेन दिसारो छ, उचेर कलर दिसारो, उचेर प्लास्टर दिसारो। हा, हा। पण पायाप केरी ध्यान छे। छे, छे, छे। आणि याडी आणि बाप ई पायार काम किदे। हा। सात मजली कोनी 15 मजली जरी बिल्डिंग बांधे विया तरी याडी आणि बापेर भरोशेप छ। हा, हा। आणि वो याडी आणि बापेन कधीतरी आपण भुलाचा। आणि वंदूर कदर कर रे कोनी। कदर कोनी कर रे। हाव। हा? याडी आणि बापच खरे तीरथ छ, याडी आणि बापच खरे देव छ, पण आपण वंदूप ध्यान छे। ये काळे काहीच पाप करणं आवगे जो याडी आणि बाप जो ईज कळो कोनी। हाव नी। पण आपण काय करायचा? जायची तू बडा तीरथ धाम। हा, हा। देव भेटे तार घरेम। सेवामाई, सेवामाई सुखी रिय संसार। दोन पिढेनी उपकार करे देवा। खरे देव छ याडी बाप तार। दोन पिढेनी उपकार देवा। तो असे तऱ्हेती आपण तीरथ धाम जारेचा। हा। पण वो तीरथ धामेर कधीतरी फायदो छे। छे, छे। याडी आणि बाप जर सुखी न विय, हा, तो तीरथ धामेन काही किंमत छे रे। हाव रे, हाव। करतानी जेरो नामदान चालू छ, जेरो आज कार्यक्रम छ, वो बापू एक दी कडीर भजन बोलतानी आपण थांबेवाळचा, बाहेर गावीती भजनी मंडळ आमेले छ। हा, हा। तो करण भजन कच। टाइम बी येतो। हाव, टाइमेर सुद्धा बंधन छ। कोणी कोणी वंदू दे ना बोले, टाइम येतो। हा, हाव नी। करण भजन कच। सावधान बोल। चलेगो सेन छोडन, पाखेरू नाही वडन, मंडप आज ढालो दिसारो, कुण